कर्तव्य करने जाई जीवन को बाजी लगाई देले नर्स। उछला नई तथापि डेई पड़ले कारण गाँवर पिला एवं महिला को टीका देबा जरूरी थिला। प्रकृत सेवा केवल कथारे नुहे बरं कार्य प्रतिफलित हेबा दरकार। तांकर किछि भी होई जाइथांता किंतु एभली भयंकर पदक्षेप पई तांकु सलाम। मंडी जिले में लगाण वर्षा जोगु समस्त नदी एवं झरणा भयंकर भावे प्रवाहित हेउची। अनेक स्थान में भूस्खलन पोलो धोईजिबा एवं रास्ता भांगी जिबार खबर आसुची। एपरी परिस्थिति रे लोकमानंकु आवश्यक नथिले घरु न बाहरिबाकु परामर्श दिया जाइछि किंतु किछि काम अछि जेउथिरे घरे बसिबा आदौ संभव नुहे, विशेषकर डाक्तर एवं एही वृत्ति सहित जड़ित लोकंक पई। सोशल मीडिया रे एपरी एक वीडियो चहल सृष्टि करुछि। एही वीडियो रे समस्ते जणे नर्स को मनोबल को सलाम करुछंती। मंडी जिलार चौहार उपत्यकार जणे महिला एपरी एक साहसिक पदक्षेप नैछंती जहाँ सारा देशर दृष्टि आकर्षण करिछि। टिकर गाँवर बासिंदा एवं सुधार स्वास्थ्य केन्द्र रे नियुक्त जणे स्टाफ नर्स कमला देवी जहाँ पई डाक्तर एवं एही वृत्ति सहित जड़ित लोक माने जनाशुना ताहा करिथिले। कमला देवी तांको साहस सहित एक उदाहरण सृष्टि करिछंती। से अगस्ट 20 तारिख रे टीकाकरण दायित्व पई काठगो पंचायत अंतर्गत हुरंग गाँव को जाउथिले किंतु रास्ता रे बादल फाटिबा जोगु बन्या आसीबारु नाଳ गुड़िक संपूर्ण भावे उछुली जाइतिला एवं पादचला पोलो गुड़िक धोई जाइतिला। एपरी परिस्थिति रे गाँव को पहुंचीबा प्राय असंभव होई जाइतिला। कोनोसी भय बिना संपूर्ण साहसर सहित कमला देवी उछुला नाଳ पार होई गले। एही दृश्य कोनोसी फिल्म दृश्य ठारू कम नथिला। सोशल मीडिया रे वायरल होइथिबा एही वीडियो देखि लोक माने अभिनेता ऋतिक रोशन का फिल्म क्रिस कथा मने पकाइछंती। कमला देवी जानिथिले जे सेठारे पहुंचीबा तांको पई जरूरी थिला कारण तांको गाँवर पिला एवं महिला को टीका देबाकू पड़ुथिला। तांकर एही साहसिक पदक्षेप प्रमाणित कला जे मानव सेवार कथा आसिले हिमाचल भली दूर दूरांतर अंचलर लोक माने निज जीवन चिंता न करी आगू बढ़ी जाती। नर्स कमला देवी केवल स्वास्थ्य सेवार प्रतिनिधि भावे उभा होई नाहंती बरं से एहा मध्य देखाइछंती जे प्रकृत सेवा केवल कथारे नुहे बरं कार्य प्रतिफलित हेबा दरकार। वर्षा एवं प्राकृतिक विपर्यय मध्यरे कमला देवी परी नर्स माने प्रकृत हिरो। तांकर साहस निष्ठा एवं सेवा आमको शिखाए जे जड़े प्रकृत हिरो से ही जीए अन्य मानक पई निजको विपद रे पकेबाकू भय करे नाही। ब्यूरो रिपोर्ट, अर्गस डिजिटल।